बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं करामत मुगल और मेरे साथ हैं ईसा नकवी। नकवी साहब, वही मुत्तहिदा अरब अमारात, यूएई, यानी कि ये टोटल 7 जो एमिरेट्स हैं, इनकी कुल आबादी मिलाकर 13 लाख है। अच्छा, 13 लाख आबादी है। टोटल 1 करोड़ 14 लाख की पॉपुलेशन में 1 करोड़ 1 लाख बंदा बाहर से आया हुआ। बाहर से आया हुआ है। बाहर से आया हुआ हर बंदा उसी रेवेन्यू स्ट्रीम के ऊपर सरवाइव करता है। उसको मुख्तलिफ जॉब्स मिलती हैं। कोई एयर कंडीशनिंग का काम कर रहा है, कोई पंखे ठीक कर रहा है, कोई बार्बर है, कोई कुक है, शेफ़ है। वहाँ पर मुख्तलिफ जॉब्स करते हैं, ऑड जॉब्स करते हैं, ब्लू कॉलर जॉब्स करते हैं, वाइट कॉलर जॉब्स करते हैं। मिक्स एंड मैच है। मुत्तहिदा अरब अमारात ने ओवर अ पीरियड ऑफ टाइम उसको एक एंटरटेनमेंट एंड इन्वेस्टमेंट कैपिटल ऑफ मिडल ईस्ट बनाया। उसके लिए बहुत मेहनत की। मौजूदा सूरत हाल में वो सब का सब धड़ाम से गिर गए। इस वक्त प्रॉपर्टी वाले मामले पे हमारे कुछ दोस्त हैं, मेरी उनसे बात हुई, आप जाकर मार्केट एनालिसिस उठाकर देख लें। इस वक्त लोग मिन्नतें कर रहे हैं कि हमने जितने पैसों पर कोई प्रॉपर्टी इन्वेस्टमेंट के पर्पज से खरीदी थी ना, वो ले लो। उससे भी कोई 10-20% डाउन के ऊपर कोई ले ले, और लेने के लिए कोई तैयार नहीं है। मार्केट में सेलर्स का अंबार है, बायर मौजूद नहीं है। वहाँ पर लोग प्रॉपर्टी देखिए, असल चीज़ है एतमाद और हौसला। जी, अगर एतमाद और हौसला टूट गया तो फिर आपको पता है कि नतीजा उसका क्या होता है। सही। उसके बाद तो कहानी खत्म है फिर। आपकी कहानी बिल्कुल, द गेम इज़ ओवर। सूरत हाल इस वक्त ये बन चुकी है कि जो प्रॉपर्टी की प्राइसेस हैं वो 20-30% डिप आ चुका है उनमें। और ये भी एक आर्टिफिशियल फिगर है, क्योंकि इसका इस्टेब्लिश होना तभी मुमकिन है जब एक्चुअल बायर मार्केट में मौजूद हो। इस वक्त भी जो बाइंग सेलिंग हल्की फुल्की हो रही है, मैंने जिससे मैंने इसके ऊपर बात की है, मुझे तो उसका नतीजा यही पता चला है कि जो बाइंग एंड सेलिंग हो रही है वो कुछ ऐसे बहुत ज़्यादा पैसे वाले लोग जिनके लिए ये मैटर नहीं करता, वो इसको एक जुए के तौर पर कि दोबारा बहाली के बाद दोबारा बारे न्यारे हो हाल अगर बेहतर हो जाती है, दोबारा से चीज़ें बैक टू नॉर्मल हो जाती हैं। और बैक टू नॉर्मल होना एक बहुत ही ट्रिकी बात है। बीबीसी का जो एनालिसिस है, मैं अभी आपके सामने रीड आउट करूँगा, उसके मुताबिक खलीजी ममालिक इंक्लूडिंग मुत्तहिदा अरब अमारात 20 से 30 साल पीछे चले गए। यानी ईरान को पत्थर के दौर में भेजते भेजते खुद ऊंट वाले ज़माने में चले गए। खुद जो है आप 20 से 30 साल पीछे चले गए। अब 30 साल पहले की अगर आप सूरत हाल निकाल लें ना, तो अब इसका मतलब यह है कि आपको इन 30 इयर्स का खमियाजा जो है वो ये सारी चीज़ें पूरी करनी पड़ेंगी। सही। यूएई में इमारतों का एक जंगल है और बुलंदो बाला, और देखने से लायक रखती हैं। और वहाँ पर अगर आके रहने वाला कोई नहीं है, तो जितना भी उनकी सर्विसेज के लिए स्टाफ मौजूद था, होटल्स जो हैं वो रेनोवेशन के नाम पर बंद हो चुके हैं, सैलरीज में कट लग चुके हैं, लोगों को जॉब से निकाला गया। पाकिस्तान की भी एक वजाहत आई है, उस वजाहत के ऊपर भी हम आखिर में बात कर लेंगे कि वो कि पाकिस्तान को का नहीं है, हाँ वैसा नहीं है, वो नहीं किया जा रहा। तो उसमें भी जाहिर है कि एज अ कंट्री क्या आप उसके ऊपर पोजीशन लेंगे, तकरीबन लगभग ऐसी सी पोजीशन लेंगे ना। अब जो बेसिकली यूएई से ही रिपोर्ट करते हुए बीबीसी ने रिपोर्ट किया है। अब ये किसी आम बंदे की बात तो नहीं मैं कर रहा ना जी, आपको कोट करके बता देते हैं। बीबीसी का आर्टिकल है, गल्फ इकोनॉमीज फेस लॉन्ग टर्म हिट फ्रॉम ईरान कॉन्फ्लिक्ट। समीर हाशमी है, बिजनेस रिपोर्टर हैं दुबई में। उन्होंने वहाँ से रिपोर्ट किया और उनकी रिपोर्ट क्या है। ईरान के साथ तनाज़े से खलीजी मईशतों को तवील मुद्दती नुकसान का सामना। 1990 की दिहाई के अवाइल में कतर मुआशी दबाव के दौर से गुजर रहा था। कर्ज़ों की बुलंद सतह और रियासत की कम आमदनी उसकी मालियात पर बोझ थी। अपनी तकदीर बदलने के लिए इस छोटी सी खलीजी रियासत ने कुदरती गैस पर एक फैसला कुन दाव लगाया। उसने अपने वसी समंदरी गैस के ज़खायर को तैयार करने, और सबसे अहम बात यह कि गैस को बहरी जहाज़ों के ज़रिए दुनिया भर के ममालिक तक पहुँचाने के लिए उसे सुपर चिल करके
LNG यानी कि माया कुदरती गैस, लिक्विफाइड नेचुरल गैस में तब्दील करने का फैसला किया। इस फैसले के नतीजे में रास लाफान का क़याम अमल में आया, जो दारुल हुकूमत दोहा से तकरीबन 1 घंटे की मुसाफत पर साहिल पर वाक़े एक सनती शहर है। अगले 3 अशरों के दौरान ये दुनिया का सबसे बड़ा LNG बरामदी मरकज़ बन गया, जिसने कतर को आलमी सतह पर अमीर तरीन ममालिक में से एक बना दिया। लेकिन 18 मार्च को इस कामयाबी की कहानी लरज़ उठी। एक ईरानी बैलिस्टिक मिसाइल रास लाफान के मरकज़ी गैस कम्प्लेक्स पर लगा। हम इसको स्टिल कर लेते हैं, पॉज कर लेते हैं, आज़ान के बाद शुरू करते हैं। अच्छा जी, BBC लिखता है, लेकिन 18 मार्च को इस कामयाबी की कहानी लरज़ उठी। एक ईरानी बैलिस्टिक मिसाइल रास लाफान के मरकज़ी गैस कम्प्लेक्स पर लगा, जिससे आलमी LNG सप्लाई का तखमीना 17% हिस्सा ख़त्म हो गया। इस नुकसान से सरकारी मलकियत वाली कंपनी कतर एनर्जी को सालाना आमदनी में $20 बिलियन का खसारा होने की तवक्को है, जबकि चीन समेत एशिया की अहम मार्केटों को सप्लाई भी मुतासर होगी। मुरम्मत में 3 से 5 साल लग सकते हैं। कोलंबिया यूनिवर्सिटी के सेंटर ऑन ग्लोबल एनर्जी पॉलिसी की सीनियर रिसर्च स्कॉलर कैरन यंग कहती हैं, ये हमला आलमी तवानाई की मंडियों के लिए एक धचका था, लेकिन खुद खलीजी रियासतों के लिए भी, जो अब खुद को बहुत गैर महफूज महसूस कर रही हैं। कतर एनर्जी के चीफ एग्जीक्यूटिव साद अल काबी ने कहा है कि नुकसान की हद ने खित्ते को 10 से 20 साल पीछे धकेल दिया है। ईरानी हमला उस वक्त हुआ जब इसराइल ने ईरान के साउथ पारस गैस फील्ड पर बमबारी की, जो कतर के नॉर्थ डोम फील्ड से मुत्तसिल है। ये दोनों मिलकर दुनिया का सबसे बड़ा कुदरती गैस का ज़ख़ीरा बनाते हैं। एक अंदाजे के मुताबिक ईरान के साथ जारी तनाज़े की वजह से पूरे खलीज में $58 अरब तक का नुकसान हुआ है। इंटरनेशनल एनर्जी एजेंसी के मुताबिक 28 फरवरी को अमेरिका और इसराइल की जानिब से ईरान पर हमलों के बाद से 80 से ज़ायद तनसीबात को निशाना बनाया गया है, जिनमें से 1/3 से ज़्यादा को शदीद नुकसान पहुँचा है। कतर के साथ साथ बहरीन, कुवैत, सऊदी अरब और मुत्तहिदा अरब अमारात में भी नुकसानात की इतला मिली है। इसने खित्ते को एक बड़े मुआशी झटके में धकेल दिया है। वर्ल्ड बैंक ने जंग के नतीजे में मशरिक़ वस्ता के लिए अपनी शरह नमू का तखमीना कम करके 1.8% कर दिया है और ख़बरदार किया है कि इसके असरात तवीलुल मुद्दती ज़ख्म का बाइस बन सकते हैं। इससे कबल 2026 में शरह नमू 4% रहने का अंदाज़ा लगाया गया था। बैंक का कहना है कि कतर और कुवैत में सबसे ज़्यादा मुआशी गिरावट देखी जाएगी। दरी असना सऊदी अरब और मुत्तहिदा अरब अमारात ने ज़्यादा लचक दिखाई है, जिसकी बुनियादी वजह तेल की कुछ बरामदात हैं जो तंगा हुर्मुज़, स्ट्रेट ऑफ हुर्मुज़ से नहीं गुजरती, जिसे ईरान ने बंद कर दिया है। खलीजी मईशतों का मुताला करने वाली कंसल्टेंसी खलीज इकनॉमिक्स के डायरेक्टर जस्टिन अलेक्जेंडर का कहना है कि खलीजी रियासतों पर असरात शदीद हैं। वो मज़ीद कहते हैं कि तनाज़ा हल ना होने के बाइस नुकसान का मुकम्मल अंदाज़ा लगाना अब भी मुश्किल है। उनका कहना है कि आज अगर जंग रुक भी जाए तो भी हालात मामूल आने से पहले एक नुमाया असर बाकी रहेगा। मईशतों को सिर्फ तवानाई के ढांचे का मादी नुकसान ही नहीं पहुँच रहा। तंगा हुर्मुज़ की बंदिश ने तेल और गैस की बरामदात को तेज़ी से कम कर दिया है, जिससे दबाव बढ़ गया है। ये तंग रास्ता आमतौर पर आलमी तेल और LNG के बहाव का तकरीबन 20% संभालता है। खलीजी प्रोड्यूसर्स के लिए ये उनकी मुआशी शहरग है। सऊदी अरब अपनी ईस्ट वेस्ट पाइपलाइन पर इन्हिसार करने पर मजबूर हो गया ताकि तेल को बहिरा अहमर की बंदरगाह यम्बा तक मुंतकिल किया जा सके, जबकि मुत्तहिदा अरब अमारात आबनाए से बचने के लिए अपनी फुजेरा पाइपलाइन इस्तेमाल कर रहा है। और अब आपको पता है कि फुजेरा में भी हमला हो चुका है, जिसे ऑयल रिफाइनरी पे ही हुआ। जी इस्तेमाल कर रहे हैं, लेकिन मजबूरी तौर पर ये मुतबादिल रास्ते इस मकदार का निस्फ से भी कम लेकर जा सकते हैं जो आम तौर पर हुर्मुज़ से गुजरती है। इंटरनेशनल एनर्जी एजेंसी के सरबराह ने सूरत हाल को तारीख का सबसे बड़ा तवानाई का बहरान करार दिया है। उधर कतर के वज़ीर ख़ारिजा ने खबरदार किया है कि ईरान जंग के मुकम्मल मुआशी असरात अभी महसूस होना बाकी हैं। अभी तो वाक़यात हो रहे हैं जी, इम्पैक्ट अभी आएगा। कुवैत यूनिवर्सिटी के प्रोफेसर और थिंक टैंक हाउस के फेलो बदर सैफ कहते हैं कि ये बहरान कतर, कुवैत और बहरीन जैसे ममालिक को टैंकर जहाज़ों के मुतबादिल के तौर पर पाइपलाइन नेटवर्क तैयार करने पर मजबूर कर सकता है। वो कहते हैं कि वो तेल और गैस की नकलो हमल के लिए सिर्फ एक रास्ते पर भरोसा नहीं कर सकते। आज ईरान है, मुस्तकबिल में कोई और बैरूनी ख़तरा हो सकता है।
معاشی اثرات توانائی کے شعبے سے باہر بھی پھیل رہے ہیں۔ سفر اور سیاحت جو کہ کئی خلیجی معیشتوں میں تنوع لانے کا ایک اہم ستون ہے کو شدید نقصان پہنچا ہے۔ ورلڈ ٹریول اینڈ ٹورزم کونسل نے مارچ میں اندازہ لگایا تھا کہ جنگ شروع ہونے کے بعد سے ناؤ دس از ویری امپورٹنٹ مشرق وسطیٰ کو سیاحت کی مد میں روزانہ تقریباً $600 ملین کا نقصان ہو رہا ہے۔ $600 ملین۔ ہم پاکستان میں پاکستانی حکومت چھلانگیں لگاتی ہے، چھت پہ کھڑے ہو کے ایک پیر پہ ناچتے ہیں اگر $1 ارب IMF سے مل جائے۔ صحیح۔ روزانہ $600 ملین کا نقصان ہو رہا ہے۔ متحدہ عرب امارات جس نے خود کو عالمی سیاحتی مرکز بنانے میں دہائیاں صرف کی ہیں، سب سے زیادہ متاثر ہونے والوں میں شامل ہے۔ دبئی میں سفر اور مہمان نوازی سے وابستہ کاروبار بکنگ میں تیزی سے کمی، منسوخیوں اور گاہکوں کی کم آمد کی اطلاع دے رہے ہیں۔ اس کی وجہ سے ملازمتوں میں کمی اور بلا معاوضہ چھٹیاں دی جا رہی ہیں۔ مالیاتی نظام میں بڑے دباؤ کے ابھرنے کے آثار اب بھی نمایاں ہیں۔ گزشتہ ماہ ڈونلڈ ٹرمپ نے کہا تھا کہ امریکہ متحدہ عرب امارات سمیت خلیجی اتحادیوں کو ڈالر کی کمی دور کرنے کے لیے کرنسی سویپ لائنز دینے پر غور کر رہا ہے۔ ایسے انتظامات سے مرکزی بینکوں کو امریکی ڈالرز تک آسانی سے رسائی مل سکے گی۔ تاہم متحدہ عرب امارات نے اس پیش رفت کی اہمیت کو کم ظاہر کیا ہے۔ متحدہ عرب امارات نے تیل پیدا کرنے والے گروپ اوپیک کو چھوڑنے کا بھی اعلان کیا جس سے اسے برآمدات بڑھانے کی مزید آزادی ملے گی۔ یہ اس تنظیم کے اندر چوتھا بڑا پیدا کار ملک تھا جو عالمی سپلائی کے تقریباً 37% کو کنٹرول کرتی ہے۔ پورے مشرق وسطیٰ میں غزہ، لبنان اور شام اپنی معیشتوں کی تعمیر نو کے لیے تیل سے مالا مال خلیجی ریاستوں کی مالی مدد پر انحصار کرتے رہیں گے، لیکن اب یہ امداد دباؤ میں آ سکتی ہے کیونکہ خلیجی حکومتیں وسائل کو اپنی معیشتوں کی تعمیر نو کی طرف موڑ رہی ہیں۔ الیگزینڈر کہتے ہیں شاید خطے کے کچھ لوگوں کو جس بڑی تعداد میں امداد اور سرمایہ کاری کی ضرورت ہے وہ اب دستیاب نہ ہو سکے۔ یہ تنازع خلیجی ممالک کے معاشی تنوع کے پروگراموں پر بھی اثر انداز ہو سکتا ہے جو تیل کی آمدنی پر اپنا انحصار کم کرنے کے لیے مصنوعی ذہانت، کھیلوں اور تفریح جیسے شعبوں میں اربوں ڈالر کی سرمایہ کاری کر رہے ہیں۔ سعودی عرب اور متحدہ عرب امارات نے خود کو علاقائی AI اور ٹیکنالوجی کے مراکز کے طور پر متعارف کروانے کے لیے اربوں ڈالر مختص کیے ہیں جس کا مقصد اعلیٰ ہنرمندوں کو راغب کرنا ہے۔ کچھ تجزیہ کار سوال کرتے ہیں کہ کیا خلیجی ریاستیں امریکہ میں اپنی سرمایہ کاری کم کر سکتی ہیں؟ السیف کہتے ہیں امریکہ میں لگائے گئے ان خربوں اور اربوں ڈالرز کا کچھ ممالک کی جانب سے دوبارہ جائزہ لیا جائے گا۔ خدشات یہ بھی ہیں کہ جب تک ایران کے ساتھ تنازع ختم کرنے کے لیے کوئی مستقل معاہدہ نہیں ہو جاتا اور آبنائے ہرمز کے کھلے رہنے کی ضمانت نہیں ملتی، معاشی دباؤ مزید گہرا ہو سکتا ہے۔ کیرن ینگ کہتی ہیں خلیجی ریاستوں کو شاید عدم استحکام کے ایک طویل دور کے لیے تیار رہنا ہوگا۔ خطے کے اندر ایک غیر حل شدہ یا کم شدت والا تنازع جو کسی معاہدے کی عدم موجودگی میں جاری رہ سکتا ہے۔ اب آپ دیکھیں نا اس میں معاملہ یہ BBC کی رپورٹ ہے، آپ دنیا بھر کے جریدے اٹھا لیں، آپ وہاں پر گراؤنڈ پر موجود لوگوں سے بات کر لیں، ویدر اور ناٹ UAE کتنے لوگ نکال رہا ہے کتنے نہیں نکال رہا، یہ جتنا بھی تام جھام ہوتا ہے، یہ سارے جو ششکے ہوتے ہیں، یہ جو اللے تللے ہوتے ہیں، یہ سارے اس بھروسے پر ہوتے ہیں کہ آپ محفوظ ہیں۔ صحیح۔ آپ اس وقت پوری دنیا کے ممالک کی فارن منسٹریز کی ویب سائٹ پر جا کر ٹریول ایڈوائزریز چیک کر لیں صحیح کہ کیا وہ اپنے شہریوں کو یہ ایڈوائز کر رہے ہیں کہ آپ یہاں جائیں۔ ٹورزم کے لیے آنے والا بندہ ایک لیئر ٹائم کے لیے آتا ہے، صحیح، سکون کے لیے نا، تو وہ وہاں پر اب دستیاب نہیں ہے۔ اور ڈیکیشن کی ہم نے اس دن بات کی تھی کہ بھائی آپ جائیں F6 کے F7 کے کسی ریسٹورنٹ سے کھانا کھائیں 2 بندے بیٹھ کر، جتنا آپ کا بل بنتا ہے اس سے کم میں آپ UAE میں ڈیکیشن کر سکتے ہیں، پورا دن ہوٹل میں گزاریں، بیچ انجوائے کریں، سن باتھ لیں اگر آپ کا موڈ ہے گرمی میں، سڑنے کا، ہوٹل کا سوئمنگ پول استعمال کریں، اس کے سٹیم باتھ، سونا، جیکوزی اس کو انجوائے کریں، تمام اس کی ایمنٹیز اینڈ فیسلٹیز، اور آن ٹاپ آف دیٹ آپ کو کھانا بھی اس میں مفت دیا جائے گا۔ لنچ کریں، کھانا کھابے کھائیں، اور آپ کا پیسے جو ہیں وہ 6,000 6,500 7,000 روپے آپ کا بنتا ہے۔ یہ صورتحال اگر بن چکی ہے تو آپ اس سے اندازہ لگا لیں کہ ابھی
ظاہر ہے کہ جو یہ سب کچھ ہوا ہے اس میں ایران کا جو مطمع نظر ہے وہ یہ ہے کہ انہوں نے ساری گیم کیونکہ مل کے ہمارے خلاف کی تھی، ہم اپنی سرزمین استعمال کر رہے ہیں، ان کے اڈے استعمال ہو رہے ہیں، ان کی فضائی حدود استعمال ہو رہی ہیں، یہ امریکہ اور اسرائیل کو ہمارے اوپر حملوں کے لیے اکسا رہے ہیں، تو ہم ان کو اسی طریقے سے ٹریٹ کریں گے۔ صحیح۔ پارس گیس فیلڈ کے اوپر حملہ ہوا ساؤتھ پارس پہ، ادھر سے راس لفان پر ہو گیا، تہران میں ہوا تو اسرائیل میں تو ہوا ہی ہوا، ساتھ میں آپ نے دیکھا راس تنورہ میں ہو گیا، ادھر ہوتا ہے یعنی کہ آپ کو اب یہ فیکٹ پتہ چل رہا ہے کہ یہ ظاہر ہے کہ پبلک نالج تو تھی لیکن لوگوں کو اتنا زیادہ نہیں پتہ تھا کہ یہ وہ ممالک جہاں پر لوگ انویسٹمنٹ کے لیے جاتے ہیں پاگل ہوئے ہوئے ہیں، اور ایک پورا جسے کہتے ہیں نا کہ جس طریقے سے کوئی کسینو بن گیا ہے کہ آئیں پیسہ لگائیں بڑھائیں اور نکالیں اور لے جائیں، ویسے تو وہ کسینو میں پیسہ ڈوب بھی جاتا ہے۔ تو صورتحال وہ ہوگی ہے کہ اب آپ کو پتہ چلا ہے کہ 90% 80% پانی آپ ڈیسیلینیشن پلانٹ سے بناتے ہیں، اور کسی بھی کانفلکٹ کی صورت میں اگر ڈیسیلینیشن پلانٹ اڑ جائے تو پانی 3 دن کا بھی نہیں ہے۔ یہ صورتحال بن چکی ہے، اور جو اب منظرنامہ نئی انفارمیشن کے تحت سامنے آ رہا ہے وہ بہت ہی بھیانک ہے۔ صورتحال اگر ایسی کنٹینیو کرتی ہے تو بہت سارے، اللہ معاف کرے کہ جو ورکرز ہیں وہاں پر موجود ہیں ان سب کی نوکریاں جو ہیں وہ خطرے میں آ جائیں گی، اور ان کی تعداد جو ہے نا وہ 10 لاکھ میں ہے۔ اگر 1 کروڑ 1 لاکھ نان ریزیڈنٹ اینڈ نان نیشنل آف UAE وہاں پر موجود ہے، وہ جاب کے پرپس سے ہی موجود ہے۔ صحیح۔ اور ان سب کی جابز انہی چیزوں کے الائیڈ بزنسز کے ساتھ ریلیٹڈ ہیں۔ صحیح، بہت شکریہ عیسیٰ نقوی آپ کے تجزیہ کا۔ کمنٹس باکس میں ضرور بتائیے گا یہ ویڈیو آپ کو کیسی لگی۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔